चंबड़ में लेबर वर्कर यूनियन एग्रीगेशन नसी डिवीजन हैदराबाद जे मुलाज़मन पारां चंबड़ मसइलनि जे हल लाइ मेड़ाको कोठायो वियो। एग्रीगेशन जे नंढनि मुलाज़मन पारां टाइम स्केल प्रमोशन अपग्रेड ऐं जाइज़ मसइलनि जे हल लाइ मेड़ाको कोठायो वियो, जंहिंमें लेबर वर्कर्स यूनियन एग्रीगेशन नसी डिवीजन हैदराबाद जे अॻवान लाइक ॾिनो। बुरफ़त रसूल बख्श तुराणी, मोहम्मद यूसुफ मरी, ख़ज़ानजी ज़ुहैब यूसुफ ज़ई अमीन मीडिया अॾो दाहींदे ॿुधायो त असां राति ॾींहुं जाखोड़ करे पंहिंजे हद जे वाहन शाख़ुनि ते ड्यूटियूं सरअंजाम ॾींदा आहियूं। असां सां हद जा बासर ज़मींदार तोड़े संदन ऑफिसर्स ज़ुल्म कंदा आहिनि। हक़ नथो मिले, जंहिं करे असां यूनियन जे सभिनी उहिदेदारनि तोड़े नंढनि मुलाज़मनि एग्रीगेशन चंबड़ जे ऑफिस में गॾिजाणी कोठाई आहे। उन्होंने वधीक ॿुधायो त एग्रीगेशन जे हज़ारें एकड़ ज़रई ज़मीन आहे, जंहिंजे वॾेरनि जागीरदारनि भोतारनि जा कब्ज़ा आहिनि। असांजी एग्रीगेशन टंडियल दारोगा बेलदार खे रहण लाइ सरकारी अजो न आहे, जेके किराए जे प्लाटनि में रही करे वॾी मुश्किलातुनि खे मुड़े रहिया आहिनि। एग्रीगेशन जूं सरकारी ज़मीनूं नंढनि मुलाज़मनि खे ॾिनियूं वञनि। मेड़ाके में एग्रीगेशन जे नंढनि वॾनि मुलाज़मनि वॾे अंग में शिरकत कई। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।